अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार। आऊं आहियां पिरिया गुल। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइंस ते। अफ़गानिस्तान मां ॿीहर अगराई ते पाक फ़ौज जो भरपूर जवाब, तालिबान जूं 6 चौकियूं तबाह। KPK जे कुरम ज़िले में अफ़गान तालिबानी ख़ारिजियनि जी फायरिंग ते पाक फ़ौज जी बरवक़्त जवाबी कार्रवाई। सिक्योरिटी ज़रियनि मूजिबि पाक फ़ौज जी जवाबी कार्रवाई में अफ़गान फोर्सेस जूं 6 चौकियूं ऐं टैंक पोज़ीशनूं अमले समेत तबाह। तालिबान ऐं ख़ारिजी पंहिंजे साथियुनि जा लाश ऐं चौकियूं छॾे भॼी विया। सिक्योरिटी ज़रियनि जो वधीक चवणु आहे त पाक फ़ौज ख़ारिजियनि जी हिकु ट्रेनिंग कैंप बि तबाह करे छॾी। कार्रवाई में ख़ारिजियनि जो कमांडर मारिजी वियो। झड़पुनि दौरान अफ़गान तालिबान पंहिंजी शिकस्त तस्लीम करे वरिती ऐं पंहिंजी हिकु चौकी ते अछो झंडो फड़काए छॾियो ऐं चौकी छॾे। अफ़गान तालिबान पारां पाकिस्तान ते हमले में एल्ब्रोस मिसाइल सिस्टम इस्तेमाल करण जो शक। 2022 में तालिबान एल्ब्रोस ऐं लोना IM जी नुमाइश कई। सोवियत यूनियन पारां छॾियल पुराणो मिसाइल सिस्टम बहाल कयो वियो हो। पाक फ़ौज तरफ़ां भारत जी फ़ौजी क़यादत जी प्रोपेगंडा ते ॻणती ज़ाहिर। DG ISPR चयो आहे त भारत जी फ़ौजी क़यादत बेबुनियाद चिड़ ॾियारींदड़ प्रोपेगंडा शुरू करे छॾी आहे। बहार ऐं ओले बंगाल में चूंडनि दौरान चिड़ ॾियारींदड़ प्रोपेगंडा कई पई वञे। भारत जी अस्करी क़यादत पारां सियासी दबाव में अची गैर ज़िम्मेवाराणा बयान ॾियणु अफ़सोसनाक आहे। पाक फ़ौज तर्जमान वधीक चयो आहे त भारत जी अस्करी क़यादत हर रियासती इलेक्शन खां अॻु प्रोपेगंडा शुरू कंदी आहे। चिड़ ॾियारींदड़ बयान रखणु एशिया जे अमन ऐं इस्तेकाम लाइ ख़तरो आहिनि। भारतीय फ़ौज ऐं हुक्मरान सम्झी छॾनि, पाकिस्तान जी फ़ौज ऐं अवाम पंहिंजी दिफ़ा जी मुकमल सलाहियत रखनि था। कंहिं बि अगराई जो फौरी ऐं फ़ैसिलाइतो जवाब ॾिनो वेंदो। IMF ऐं पाकिस्तान विच में स्टाफ लेवल मुआहिदो तय थी वियो। एग्जीक्यूटिव बोर्ड जी मंज़ूरी बाद 1 अरब 20 करोड़ डॉलर जारी कया वेंदा। IMF पारां जारी कयल पधराई में चयो वियो आहे त IMF fund जी सहूलियत तहत पाकिस्तान इक़्तिसादी प्रोग्राम में इस्तेकाम अची रहियो आहे ऐं मार्केट एतमाद जी बहाली तरफ़ वधी रही आहे। IMF जो वधीक चवणु आहे त 2025 में पाकिस्तान में करंट अकाउंट खसारो 14 सालनि बाद पहिरियों भेरो सरप्लस रहियो। माली तवाज़ुन प्रोग्राम जे हदफ़ खां बहितर रहियो ऐं नाणे जी मटा सटा जे ज़ख़ीरनि में बहितरी आई। ख़ैबर पख्तूनख्वा जे नए वॾे वज़ीर जी हलफ बरदारी तक़रीब अॼु थींदी। गवर्नर फैसल करीम कुंडी वॾे वज़ीर सोहेल अफरीदी खे हलफ खणाईंदो। पिशावर हाई कोर्ट गुज़िरियल ॾींहुं नए चूंडियल वॾे वज़ीर खे हलफ खणाइण जो हुकुम ॾिनो हो। सिंध असेंबली जो अॻूणो स्पीकर ऐं पीपल्स पार्टी अॻवान आगा सिराज दुरानी लाॾाणो करे वियो। आगा सिराज दुरानी खे कुझु ॾींहं अॻु ब्रेन हेमरेज थियो हो। कराची जे अस्पताल में इलाज दौरान संदसि साह जी तंद टुटी पई। आगा सिराज दुरानी 1988 में पहिरियों भेरो सिंध असेंबली जो मेंबर चूंडियो। 4 भेरा MPA, 3 भेरा सूबाई वज़ीर ऐं सिंध जो वक़्ती गवर्नर रहियो। संदसि शुमार शहीद बेनज़ीर भुट्टो ऐं आसिफ अली ज़रदारी जो वेझो साथियुनि में थींदो हो। सदर आसिफ ज़रदारी, PP chairman Bilawal Bhutto Zardari, वॾो वज़ीर मुराद अली शाह, सीनियर वज़ीर शर्जील मेमण ऐं ॿियनि पारां आगा सिराज दुरानी जे लाॾाणे ते ॾुख जो इज़हार। सदर आसिफ अली ज़रदारी आगा सिराज दुरानी खे भेटा पेश कंदे चयो आहे त आगा सिराज दुरानी जमहूरी क़दरनि जे वाध वेझ में नुमाया किरदार अदा कयो। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त आगा सिराज दुरानी जी जमहूरियत लाइ ख़िदमतनि खे हमेशह यादि रखियो वेंदो। कराची में अफ़गानियुनि पारां ख़ाली कयल अफ़गान बस्ती जा घर डाहण लाइ ऑपरेशन। पुलिस ऐं रेंजर्स जी मौजूदगी में हैवी मशीनरी सां अॾावतूं डाहे पट। कार्रवाई दौरान पुलिस मथां पथराव, चकरियूं, इलाइक़ो जंग जो मैदान बणिजी वियो। पुलिस पारां लाठी चार्ज ऐं ॻोढ़ा आणींदड़ गैस जो इस्तेमाल, केतिरा ई माण्हू गिरफ़्तार। SSP Aulakh जो चवणु आहे त 200 एकड़ खां वधीक सरकारी ज़मीन ख़ाली कराए रहिया आहियूं, कुझु शरपसंद माहौल ख़राब करण था चाहिनि। रियालो वेझो हथियारबंदनि ॿिनि नौजवाननि खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो। कचे जे ॻोठ ॼामड़ा भरिसां ढंढ ते हथियारबंदनि जी काह। फायरिंग में सिराज नारेजो ऐं असलम नारेजो मारिजी विया। वाक़े बाद इलाइक़े में दहकाव।